ए बेटा। का बाबूजी? कहाँ जाता रहा? काम पे जाता नहीं बाबूजी। खूब मन लगा के काम करिया। हे भगवान, कम से कम ये नालायक के सद्बुद्धि तो देला। जब से देखले बा तोहरा के अखिया, रूपवा चैन चोरा ले बाजन। साड़ी में जवानी बाकी जवानी में साड़ी, सोचिए के मन पगला गइल बा। साड़ी में जवानी बाकी जवानी में साड़ी, सोचिए के मन पगला गइल बा। बाबूजी अब दहेज मांगता है, वो भी 50 लाख। 50 लाख? कितनी बार तूने से कले न रे कि हमरा से झूठ बोले वाले से कितना बैर बा जितना एगो सांप और नेवला से रहला। भैया काशी बा, ये हमरा से प्यार कर ले। टेंशन ना ला, आज ही तू दोनों लोग के शादी हुई। का शादी? मेरी उम्र का मसीन में हसीना हूँ हसीन। आज मुखिया के घर मेरे पेशी है, हाँ हाँ पेशी है, हाँ पेशी है। छोले जवानी तेरी देसी है, ठंडा ठंडा कूल कूल है। सच बताऊँ, मैं शादी के बाद ससुराल नहीं जाऊंगी, मैं मायके ही रहूंगी। जवाना खाती अलगा भईनी हो ना मिलल बखरा। अब का हुई यार? ओकरे खाती एगो पति हेरे के पड़ी। मतलब? अरे भाई तू बन जा। ना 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 भाई। केहू और के गाड़ी केहू और कैसे चला सकता? की पयलिया बोले, हाथ के कंगनवा बोले, धड़के कलेजवा मोर, सजनवा सजनवा बोले। पावे की पयलिया बोले, हाथ के कंगनवा बोले। ई केकर पति हमें, ई हमार बहू किराएदार बन के बैठल बा। अब तो हमके कुछ ना समझ में आवता। हम अपना बहन के खातिर बहुत सा लड़का देखनी, लेकिन ओकरा के तू पसंद आइला। ई रिश्ता आज हम अपने हाथ से नहीं के जाए दे। हमरा बात ध्यान से सुन ला, जे हमरा चुनाव के बीच में आवेला ओके जान से मार देला।